श्लोक महला पहला। पैविच पवन वह सदवाओ, पैविच चलह लख दरियाओ। पैविच अगन कडे वेगार, पैविच धरती दबी पार। पैविच इंद फिरै सिर पार, पैविच राजा धर्म द्वार। पैविच सूरज पैविच चंद, कोह करोड़ी चलत न अंत। पैविच सिद्ध बुद्ध सुरनाथ, पैविच आडाने आकाश। पैविच जोध महाबलसूर, पैविच आवे जावे पूर। सगलियां पाओ लिखिया सिरलेख, नानक निरपाओ निरंकार सच एक। इस श्लोक विच गुरु नानक देव जी ने यह सच्चाई दर्शाई है कि सृष्टि विच सिर्फ परमेश्वर ही ऐसी हस्ती है जो किसी दे पै जां डर विच नहीं, वरना सृष्टि दा हर जीव ते कुदरत दी हर शक्ति प्रभु दे डर विच है। गुरदेव फुरमाते हैं कि सदा चलन वाली हवा प्रभु दे डर विच ही वगदी है। प्रभु दे डर विच लखां दरिया चल रहे हैं, प्रभु दे डर अंदर ही अग निष्काम होके सृष्टि दे जीवां दी सेवा कर रही है। प्रभु दे डर विच ही धरती बेअंत भार दे हेठां दबी पई है। प्रभु दे डर हेठ ही इंदर बदल आकाश मंडल विच सिर परने होके फिर रहा है। धर्मराज दा द्वार जां दरबार भी प्रभु दे डर विच ही है। प्रभु डर दे विच ही सूरज है ते प्रभु डर विच ही चंद्रमा है, जो करोड़ां को चलदे हन पर उन्हां दे सफर दा कोई अंत नहीं आंदा। सिद्ध बुद्धवान देवते ते नाथ सब रब दे डर हेठ ही हन। अड्डे होए जां तने होए आकाश भी रब दे डर विच ही हन। संसार दे महाबली जोधे अते सूरमे भी रब्बी डर विच ही हन। पूरा दे पूर जीव जो संसार विच जमदे अते मरदे रहिंदे हन सब रब दे डर विच हन। सारे जीवां दे सिर उत्ते रब दा पौरूपी लेख लिखिया होया है। हे नानक, सदा थिर निरंकार प्रभु ही पै जां डर तों पूरी तरह रहत है।